हरेक स्वदँया छकः लाः वइगु अनला। थुकियात मलमास, मनमास, पुरुषोत्तम मास, अधिक मास आदि धायेगु याः। वास्तवय् चन्द्रमास कथं तिथि निर्धारण जुइगु ज्योतिषी सिद्धान्त खः। चन्द्रमान कथं संक्रान्ति मलात धाःसा अधिक मास लगे जुइगु खः। सौरमानय् 365 दिन जुइसा चन्द्रमानय् 354 दिन 9 घण्टा जक जुइ। अले छगू हे महिनाय् निगू औंसी लात कि उकी तिथि कथं मलया रूपय् पिहां वइगु अप्वः दिनयात मलमास धायेगु यात। उकिं सौरमास व चन्द्रमासयात मिलय् यायेत ज्योतिष हिसाब दय्कूगु महिना मनमास खः। दिनया ल्याखं तिथि घटबढ जुयाः अप्वःगु दिनयात आकाझाकां लाः वइगु महिनायात अनला अथवा ससर्प मनमास धाइगु खः। थ्व प्रत्येक स्वदँया छकः नियमित रूपं हे वयाच्वनीसा थुकियात प्राकृतिक मनमास धाल। गबलें गबलें मनमास बिचय् आकाझाकां लाः वइगु, गबलें छगू सालय् निकः नं लाः वइगु खः। गथे न्हापा वंगु विक्रम सम्वत 2020 सालय् निकः अनला आश्विन व चैत्र महिनासं लात। थथे जुइगु अनला ससर्प अनला खः। उगु सालय् लच्छि चन्द्रमास टुटे जुइ। थ्व टुटे जुइगु लाःयात क्षयमास धाइगु खः। अथे हे वंगु 2020 सालय् क्षयमास नं जूगु जुल। मनमासबलय् छुं नं भिंगु ज्या याये मज्यूगु वैदिक विधान नं दु। उकिं थ्व मासय् तःधंगु ज्या छुं नं मजू। थथे हे छन्हु मनमासं बर्मायाथाय् वनाः जितः मेमेगु महिना हेपय् यात, जिगु थाय् गन दु धकाः न्यन। बर्मा विष्णुं न्ह्यःने तयाः धाल, आः थ्व थाय्‌या व्यवस्था विष्णुं याइ। विष्णुं खँ न्यनाः मनमासयात धाल, छ धन्दा काये म्वाः। छन्त जिगु हे नां पुरुषोत्तम धकाः सकसिनं मान याइ। छंगु नां पुरुषोत्तम जुल धकाः धाल। उकिं पुरुषोत्तम मास जःछि नारायणया पुजा आराधना नाप उपत्यकाया मत्स्य गामय् मत्स्य नारायणया मेला न्ह्याइगु नं परम्परा दु। खला थन थ्व परम्परा विक्रम सम्वत 1996 सालय् जुद्ध शमशेरया पालंनिसें तिनि चलन दुगु खँ देवमाला वंशावलीसं न्ह्यथनातःगु दु। थ्व महिनाय् पुरुषोत्तम नारायण पुजा यानाः मालपा दान यायेगु चलन नं दु। मेगु छगू खँ, पुरुषोत्तम नारायणया महिमा बारे छगू बाखं दु। छगू इलय् मेधावी ऋषिया म्ह्याय् गुणसुन्दरीयात वर अथवा मिजंमां जुजुं ऋषिया मृत्यु जुल। अले गुणसुन्दरीं दुर्वासा ऋषियात वर मालाबीत अनुरोध यात। दुर्वासा ऋषिं श्रावण महिनाय् पुरुषोत्तम मास लाःगुलिं भगवान श्री पुरुषोत्तमया आराधना या, वर फ्वँ धाल। थ्व महिनाय् मेगु भिंगु ज्या छुं याये मज्यू धाल। गुणसुन्दरी श्रावण महिनासं महादेव पार्वतीया महिना खः धकाः महादेव पार्वतीया उपासना आराधना यात। महादेवं दुर्वासा ऋषिया सल्लाह कथं पुरुषोत्तमयात आराधना मयासें जितः यात। नापं छकः जक मखु, न्याकः तक भाःत माल धकाः फ्वन। उकिं छन्त मेगु जन्मय् द्रौपदी जुयाः जन्म कयाः पञ्च पाण्डवपिं न्याम्ह भाःत जुइ धकाः वर ब्यूगु जुल। थथे अनलाया पुरुषोत्तम नारायणया महिमा उच्चतम खः धकाः हिन्दू वैदिक धर्मय् प्रचलन जुयाच्वंगु दु। नापं थ्व महिना नवदम्पति न्हापांगु सालय् नापं च्वने मज्यू, छुं जुयाः गर्भवती जुलसा कुलया भिंम्ह सन्तान मजुइगु खँ नं न्ह्यथनातःगु दु। उकिं भिंगु सुकार्य छुं नं मयायेगु व तिथिया कर्मकाण्ड तक मयायेगु धकाः वर्जित यानातःगु दु। थ्व रुक्मिणी श्रेष्ठया च्वसु नेवाः संस्कृति छपलुपाखें कयागु जुल।